ए खावय हरियारो घास, वीरा तारी बाळदा काई पीवच र? ए पीवय गंगारो नीर, वीरा रे दामणेती छुटी बाळदा। डुंगरे मंगल को मोर। प्यारे भाइयो, ई आवाज अतरा मीठो र, ई आवाज सांभळताणी हमार छोरीउर गाना जंगलेर मोर नाचेन लगो। करताणी ए संस्कृतीन खूप महत्व छ। आणि म दीच कडीर माई रत्ना याडीन एक गाना छ याडीरो, मन ई केर छ, पुंडलिक याडी बापेर सेवा कीदो तो पंढरपूर घडायो। परंतु किसन भाऊ सरीक मनक्या भगवान सेवा के जे याडी बापेर सेवा करेच, तो ये आठ धाम घडा नाके। ई काई सादा वात छेनी। करताणी याडी परेर दी कडीर भजन बोलन म मार दी शब्द बंद करेवाळ। ई गाना रत्ना याडी चरणी अर्पण। याडी मारी प्रेमेरो सागर, दिनी सेन जीवेन आकार। नऊ महिना नऊ दन तोन पेटेम वगाई, नव नाडीरो भिया तोन ऊ दूध र पराई। याडी मारी प्रेमेरो सागर, दिनी तोन जीवेन आकार। ओ, हो, आ, हातेम दातळा माते परिया बाटी, काकेम लेताणी तोन वावरेम धाटी। बाई पूछ गिरानेम बाटी खादी हाते पर लेन। चेपल छेनी पगे माई काटो भांजो निकळो लोई। याडी मारी प्रेमेरो सागर, दिनी तोन जीवेन आकार। पछ आंगेर हमारे याडी पगेर माई काटा भंजगो, लोई निकळगो, जना काई किदी, छोरा र काकेर माई, छोरान सवारी रन पातेप जाय र। झोळी बांधी र झाडेन, ओम सवारी बाळेन, शेरे लारेरी पात शेरे आंग लगाई धुरियान। बाळ लागो र रोयेन, धाटी आई झाडे कन, काढताणी छातीन लगाई, प्रेमेरो पान पराई। याडी मारी प्रेमेरो सागर, दिनी तोन जीवेन आकार। एक निसर्गेर नियम देखो भ्याव। जना छोरा